Hare Krishna, everyone. On the special occasion of Navaratri, we are going to learn a new shloka on Durga Mata or Parvati Ji called as Bhavani Ashtakam, and it is composed by Adi Shankaracharya. So let us learn the first verse directly. Repeat after me. Na tato, न तातो na mata, न माता na bandhur, न बंधु na data, न दाता na putro, न पुत्रो na putri, न पुत्री na bhrityo, न मृत्यो na bharta, न भर्ता na jaya, न जाया na vidya, न विद्या na vrittir mamaiva. न वृत्तिर्ममैव Gatistvam, गतिस्त्वं gatistvam, गतिस्त्वं tvameka, त्वमेका bhavani. भवानि Let us see the meaning of that. Neither the father nor the mother, neither the relation and friend, nor the donor, neither the son nor the daughter, neither the servant nor the husband, neither the wife nor the worldly knowledge, neither my profession. You are my refuge. You alone are my refuge, O Mother Bhavani. Line by line, we will recite. Na tato, na mata, na bandhur, na data, न तातो न माता न बंधु न दाता na putro, na putri, na bhrityo, na bharta, न पुत्रो न पुत्री न भर्तो न भर्ता na jaya, na vidya, na vrittir mamaiva. न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव Gatistvam, tvameka bhavani. गतिस्त्वं त्वमेका भवानि Two lines together. Na tato, na mata, na bandhur, na data, na putro, na putri, na bhrityo, na bharta. न तातो न माता न बंधुर् न दाता न पुत्रो न पुत्री न बंधु न भर्ता Na jaya, na vidya, na vrittir mamaiva. Gatistvam, tvameka bhavani. न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव त्वमेका भवानि Pura shlok. Na tato, na mata, na bandhur, na data, na putro, na putri, na bhrityo, na bharta, na jaya, na vidya, na vrittir mamaiva. Gatistvam, tvameka bhavani. न तातो न माता बंधुर् न दाता पुत्रो न पुत्री न भर्ता जाया न विद्या न वृत्तिर्ममैव त्वं त्वमेका भवानि Let us learn in the tune, line by line. Na tato, na mata, na bandhur, na data. न तातो न माता न बंधुर् न दाता Na tato, na mata, na bandhur, na data. न तातो न माता न बंधुर् न दाता Na
न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता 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 न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव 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 गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी two lines न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न तातो न माता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न तातो न माता न बंधुर्न न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं त्वमेका भवानी न जाया न वृत्तिर्ममैव न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं त्वमेका भवानी न जाया न वृत्तिर्ममैव पूरा श्लोक न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो 1 minute वो पोस्टिंग आ जाता है इफ समथिंग इज पोस्टेड देयर न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं त्वमेका भवानी न जाया न विद्या न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं त्वमेका भवानी न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वमेका भवानी वर्स नंबर 2 भवाब्दावपारे महादुःख भीरु स्वपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः कुसंसारपाश
प्रबद्ध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. Let us see the translation. In this ocean of worldly existence, which is endless, I am full of sorrow and very much afraid. I have fallen with excessive desires and greed, drunken and intoxicated, always tied in the bondage of this miserable samsara, worldly existence. You are my refuge. You alone are my refuge, O Mother Bhavani. Let us learn line by line in the prose mode. Bhavabdhavapare mahadukha bhiru papata prakami pralobhi pramattaha kusamsara pasha prabadha sadaham Gatistvam gatistvam tvameka bhavani. Bhavabdhavapare mahadukha bhiru papata prakami pralobhi pramattaha. संसार पाश प्रबद्ध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। दो लाइन मेरे से होना था, उसके पहले ही आप बोल दिए। कुसंसार पाश प्रबद्ध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। पूरा श्लोक। भवाब्धावपारे महादुःख भीरु पपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः कुसंसार पाश प्रबद्ध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। Line by line in the tune. Bhavabdhavapare mahadukha bhiru Bhavabdhavapare mahadukha bhiru Papata prakami pralobhi pramattaha Papata prakami pralobhi pramattaha Kusamsara pasha prabadha sadaham Kusamsara pasha prabadha sadaham Gatistvam gatistvam tvameka bhavani
गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी। Two lines. भवाब्धावपारे महादुःखभीरु पपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः। भवाब्धावपारे बड़ी इस टॉपिक उसको म्यूट कर दो। भवाब्धावपारे महादुःखभीरु पपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः। कुसंसारपाश प्रबद्धः सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी। Third line is also like the first two lines. कुसंसारपाश प्रबद्धः सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी। पूरा श्लोक। भवाब्धावपारे महादुःखभीरु पपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः कुसंसारपाश प्रबद्धः सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी। One more time. भवाब्धावपारे महादुःखभीरु पपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः कुसंसारपाश प्रबद्धः सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी। Archita Mataji, the second line is also like the first line. No change in the tune. Third shloka. Na janami danam. Na janami danam. Na cha dhyana yogam. Na janami tantram. Na cha stotra mantram. Na janami pujam. Na cha nyasa yogam. Gatistvam Tvameka Bhavani. Translation. Neither do I know charity nor meditation and yoga. Neither do I know the practice of tantra nor hymns and prayers. Neither do I know worship nor dedication to yoga. You are my refuge. You alone are my refuge, O Mother Bhavani. Let us learn line by line in the prose mode. Na janami danam, na cha dhyana yogam. Na janami tantram,
न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि पूजां न च न्यासयोगम् न जानामि पूजां न च न्यासयोगम् गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी 2 lines न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि दानं जानामि दानं न ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि पूजां न च योगं गतिस्त्वं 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 त्वमेका भवानी पूरा श्लोक न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तंत्रं न च स्तोत्रमंत्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि दानं न ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं गतिस्त्वं भवानी line by line in the tune mode. न जानामि दानं न च ध्यानयोगम् न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि दानं न च ध्यानयोगम् न जानामि दानं च ध्यानयोगम् न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि पूजां न च न्यासयोगम् न जानामि पूजां न च न्यासयोगम् गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी गतिस्त्वं त्वमेका भवानी 2 lines न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि दानं ध्यानयोगम् न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि दानं न च ध्यानयोगम् न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रम् न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि पूरा श्लोक न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं
गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि मन्त्रं न स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च योगं गतिस्त्वं गतिस्त्वं भवानि. Some people are bringing down in the second line, so keep the second line as the first line. न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि न जानामि तन्त्रं न स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च भवानी. Fourth verse, we'll try to complete or maximum what we can take. Verse number 4. क्या हो गया? स्क्रीन मूव नहीं हो रहा. न जानामि पुण्यम न जानामि पुण्यं न जानामि तीर्थ न जानामि तीर्थ न जानामि मुक्तिम न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् लयं न जानामि भक्तिं न जानामि भक्तिं व्रतं वापि मातर्गतिस्त्वम् व्रतं मातर्गतिस्त्वं व्रतं वापि मातः Gatisthvam has gone up. That should come in the next line. Gatisthvam tvameka bhavani. Na janami. We will see the translation. Neither do. उधर रख दिए, इधर नहीं रखे हैं. देखिए अच्छा इसमें. This is the condition of our old students. They continue to talk. Neither do I know virtuous deeds nor pilgrimage. I do not know the way to liberation, and with little concentration and absorption. I know neither devotion nor religious vows. Nevertheless, O Mother, you are my refuge. You alone are my refuge, O Mother Bhavani. न जानामि पुण्यम न जानामि तीर्थ न जानामि पुण्यं न जानामि न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् न जानामि मुक्तिं लयं कदाचित् न जानामि भक्तिं व्रतं वापि मातः न जानामि भक्तिं गतिस्त्वं त्वमेका भवानी त्वमेका भवानी. न जानामि पुण्यं न जानामि तीर्थ न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् न जानामि पुण्यं न जानामि लयं वा कदाचित् न जानामि भक्तिं व्रतं वापि मातः गतिस्त्वं त्वमेका भवानी न जानामि भक्तिं व्रतं वापि भवानी. पूरा श्लोक. न जानामि पुण्यं न जानामि तीर्थ न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित्
न जानामि भक्तिं व्रतं वापि मातः गतिस्त्वं त्वमेका भवानी। न न जानामि जानामि पुण्यं पुण्यं न न जानामि जानामि तीर्थं न तीर्थं न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् न जानामि भक्तिं व्रतवापि मातः गतिस्त्वं तमेका भवानी। In the tune, we will learn tomorrow the fourth verse. We will revise the first three verses once. पुण्यम All of you just listen. हरे कृष्ण। स्क्रीन में भी देखा ना पहला 3 वर्स। भवानी अष्टकम। फर्स्ट वर्स। न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं त्वमेका भवानी। वर्स नंबर 2। भवाब्धावपारे महादुःखभीरु पपात प्रकामी प्रलोभी प्रमत्तः कुसंसारपाश प्रबद्धः सदाहं गतिस्त्वं त्वमेका भवानी। वर्स नंबर 3। न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तंत्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं त्वमेका भवानी। All of you repeat after me. Hare Krishna हरे कृष्णा हरे कृष्णा Krishna Krishna Hare Hare कृष्ण कृष्ण हरे हरे Hare Rama Hare Rama हरे राम हरे राम Rama Rama Hare Hare